కూడా పెట్టింది सरसिजनयने सरोजहस्ते धवलकरां सुगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीदमह्यम् प्रकृतिं विकृतिं विद्यां सर्वभूतहितं प्रदां वेत्तां विभूतिं सुरभिं नमामि परमात्मिकाम् वाचां पद्मालयां पद्मां सुलिम्बां स्वदां सुदां कन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरीं आदितिं देवताभ्यो नमो नमः परमात्मने नमो नमः श्री विज्ञानस्मृत स्वामी देवताभ्यो नमो नमः श्री परब्रह्म देवताभ्यो नमो नमः परमात्मने नमो नमः।